कोनी आय, दिनेच कोनी वो। काका, म केलागो, पाच बाईन भडा पाच पाच धणी रे, कुणसे साधुरी बी वाणी। वा। वांद्रियो जोडोड भजन आयेनी, पाच तत्वे घाल रे जो। हा, पाच तत्वच केलागो। वो पाच तत्वे छेनी, शास्त्रेम बाई छ वो पाच। हा। हा। पहिलूच भजन। ए कोंबडेरो आवाज कोयल कुतो ना काही पुछारे जागेरो छी कोय। कोंबडेरो आवाज कोयल कुतो ना काही पुछारे जा। कोंबडेरो आवाज कोयल कुतो ना काही पुछारे जागेरो। हो, कोंबडेरो आवाज कोयल कु। आती का तोन काई पुछरेच, केदनी तू। केरो छी कु, वांद्रियो तमेन आयेनी। आयेनी। तम मन केरे छो। रेटा रेटी कर रे छे। डॉक्टर साहेबेन फोन लगान 5-5 मिनिटे प्रश्न विचारो। काई गरज छेनी। अरे तमार गुरु जर वसो बळकट विनी, तम देखा तमार गुरु तम हत्राच पिदाड्या छो, तमार गुरुच कतरा कसे को हे तमारो। नी काका। हा। म विचारो, तमार गुरु बळकट छ। शाबास। सद्गुरु असावे बळकट, त्याचे धरावे मनगट। शाबास रे। मार गुरुन हा। राजू भिया, रातेर 1:30 वाजता फोन लगा, 1:30 वाजता अमोल। शाबास। अमोल, मार गुरु 1:30 वाजता फोन लगा, कधी अडका दे। हा। मार गुरु बरोबर फोन वटाव। हा, वटाव रे। वांद्रियो तमेन सदे छेनी, पीपीन बोखार रे छो। इंदुर गुरुच वसे छे। हा। हा बरं। करन तो शिष्य असे छे। समज अतरा बोखार रे छो, तमार गुरु कतरा बोखार रविय। गुरुन उठे जारो कोनी हे अमोल। आंगडी तमे चक चक बादे गुरु देखो। हा। हा बरं। हा बरं। अन कच 1.5 मिनिटेम डॉक्टरेन लगारो छ। हा। अन डॉक्टर लुडिया लगारो छ। अरे तम वर जर येता आवगो तो डॉक्टर। हा। वाजा जर न मेलन घरेन असते तो मनके। कपडा वतारन भडक जाचे। रमेश बुवा। हाय नी। हा। हा बरं। वा, वा, वा। अन केरे फोन लगा रे। अरे तम लगाओ फोन अन चार बाई को। विचार चार बाई कोणसी तो कोण? केनी लगाओ फोन। अन विचार लो। भिकियान लगाओ, बाबूलालेन महाराजेन लगाओ, केनी लगाओ। एका तिकान लगाओ तम। हा बरं। हा। करतानी भजन कच। काई ना? ए कोंबडेरो आवाज कोयल कुतो ना काही पुछारे जागेरो छी। ए कोंबडेरो आवाज कोयल कुतो ना काही पुछारे जागेरो। ए पाच बाई केलागो तो एक म तो के दिनो। बोल, बोल। ए सद्गुरु हरीरी हात पकड़ लीधो। वा भाई बोला। ए ठाली पाली वाटे कुंभ करो छी तू बोला। ए कोंबडेरो आवाज कोयल कुतो ना। काय पुछारे तो केदानी तू। ए पाच बाई माईती एक के दिनो। बापीला बोल। सद्गुरु नाथोरो विचार लीधो। ए भिया। पाली पाली वाटे तू फेकरो छी तू तो ना। काय पुछारे तो केदानी तू। ओ बोले ना पुछतो ना काय पुछारे तो केदानी तू। ओ, करतानी उचकुनी, ज्याचे सद्गुरु असावे बळकट, त्याचे धरावे मनगट। शाबास। मारो सद्गुरु बळकट छ, हा। मनच से वाते कच। कच। अब तमार सद्गुरु जर बळकट वेतो तम चार बाई कुणसी रेगी छ? हा। वो के दो। मालकेर नाम के दो। मालकेर नाम के दो अन पाच पाच धणी कुणस छ उंदू ना। हा। जसे प्रकारे ती म तमेन धर्म, भीम, अर्जुन, नकुल आणि सहदेव पाच धणी दकाळो छु। हा वा। बाकी तम दकाळ दो। हा भ्या। हा। चार धणी रेगी वसे पाच पाच धणी दकाळ दो। शाबास। हाव। हाव। तो तम खरे गुरुर चेला। चेला, न तो हाते माई मत करो वेला तम आव। हाव। हा। अरे तम मार ताणू बोलो, मार गुरु ताणू बोलो मत। हा। हाव। गुरु कन जावच मत। हाव। सापड गे काय तो चाबत जाव तम नेनू। हा बरं? हा। वन वाक्य छ। हा, वन वाक्य छ बापू। हा। हा, वन जगाडोच मत। वर धाकेती आचे आचे भजन्या। आचे आचे नंगारा बंद पडगे छ रे ओवडी। नंगारा बंद पडगे छ। हा। इतरच बात कोनी। वा। घणे जगेर बात, हमार प्रेम भ्या युट्यूब वाळेन सुद्धा मालम छ। हा, दररोज सोबतच छू। हा, रोज सोबत छ। आचे आचे भजन्या डॉक्टर नाम केतने की। हा। घर बेजारेस। कोनी केदत लोक। हा? तारीख लेनी। इथे। हा। आणि आप तम युट्यूबेम बोले तो तमार तम सामळ आबू सामळ लिदो नी, तमेन कतीतरी खाऊ। हा। हा। साबत तमने जरा धोके दिरो। हा बरं? हा। करताना तो मारे पुरता बोलो। हा। पण इंदुरी बेरोज को। कु काई रा? कहूँ तो मा मर जा। न कहूँ तो बाप कुत्ता खाई जा रे। कहूँ तो बाप कुत्ता खाई जा। वा। मार गुरुर मन काई बोलेन हरकत छेनी भिया। छेनी, छेनी। पण गत कसे वेगी? कस रा? मार डोकरा एक केलडा ले मेलो, केलडा। हाव रे, हावा। एक केलडा ले मेलो। ले मेलो। केलडा तासेन हाकालेन लेगे रा। लेगे, लेगे। की केलडा बेस जाव। केलडा बेस जाव। केलडा तासेन हाकालेन वकरेन जुपना के। केलडा बेस जाव। केलडा बेस जाव। वा रे वा। जना डोकरा कच, बेटा अमोल। बेटा अमोल। केलडा तू वकरेन लगा दिने की बेस जारो छ। काई वात छ के लागो? ई वात काई छ? हा, येर दवा मार कन छ के लागो बेटा। येर दवा मार कन छ। हा, म सिका दूचू के लागो। सिका दूचू के लागो। हावा। काई कर अमोल? अले। जर ई केलडा बेटो नी। बेस गो तो। बेस गो तो। हा, हा। येन काई करेस? वा रे वा, वा। एक कन पुराणी धरले जायस। हा। हाव। हाव कला। बेस गो की पुराणी मारेस। पुराणी मारेस केला फरो दे कन। फरो दे कन पुराणी मारेस। वा रे वा। वतरातीच न जर भागो अमोल। वतरातीच न भागो। दुसरो औषध कुचू के लागो। दुसरो औषध कुचू। हाव। हा। हा। हरे मरचार खोडी लेजो के लागो। वा रे वा, सोबतेर माई। सोबतेर माई। हावा, हावा। जर केलडा बेस गो नी। बेस गो तो। ओर आकीम घाल दे। आकीम नाक के लागो। तरी देत नो तरी हरगो तरी केलडा। हा, हा, बेसेच लागो। बेसेच लागो केलडा, चालेल। चालो कोनी रे। चालो कोनी रा। तिसरी वेळा को बाप। तिसरी वेळा के लागो रा। अमोल। अमोल। येर सोपी दवा छ के लागो। येर सोपी दवा छ रा। न जर चालो तो। न जर चालो तो। पुसडी वटान काम कर के लागो। पुसडी वटा के लागो भुरकी छोड। हा। रमेश बुवा सार रातेम झोकेती र भेन। हा। हा, येन अमोल कच मको। नेहरू शेठ पेरण आमेलो छी। उचा करन बुरकी भरच लोक। हाव, झोकेती रे नु रा। हा। हाव। येन अमोल कच नी। अमोल कच येन। हा, जमे देनी। हाव नी? हाव। करतानी मान मर्यादाती मग आंगडीच केतनो मान मर्यादाती कार्यक्रम करो रा। वा रे वा वा वा। आतोन हा मुंडो भरतानी काका काचा। काका काचा रे। याडीर देवर छ करन काका काचा। अमोल, वतई वात चुकच तार। म्हणजे? काका लागतो हे तो काका केणू। केणू? हा, काका लागतो हे तो काका केणू। बळजबरीती काका न केणू। म्हणजे? याडीर नंबर लेलच लोक। कसे सारू? होळीन कलर लगाया सारू आवच लोक भडकन। हानो कोनी रे भिया। हा। पण ओर सारू करो जो मान मर्यादाती कार्यक्रम करो रा। वा, वा, वा। तमार जीवडार उदार वेजाव, उदार वे। आवो गुरु गुरु कर रे, पण मार गुरु घणे विचित्र भजन छ रा। अलग भजन छ ओर। तम ओर झपाटेम रोनी रा। हा, ओर झपाटे। एक भजन तमेन लेन दकाळू छु म। हा। जरा हे अटे न चाल भडा। हा। ए मत कर यारा गुडाई। ए लसण खादे तो मुळा व्याध वाढ जाय। आहा। ए देख रे रे माई ओरे फोडा पड जाय। बोल भाई बोल। ए संडास निकालो ई रड जाय। आहा। दासनानु रे डोसे भी उतर जनी राजा राय दे। ए मत कर यारा गुडा। ए लसण खादे तो मुळा। ए देख रे रे माई ओरे फोडा। अबे नी संडास निकालो। दासनानु रे डोसे भी उतर। ओ, जरा हेटेन चाल भडा। मत कर आडा गुडा। लसण खादे तो मूळ व्याध वाढच। हाव रे हावा। ढेकरेर माई ओर फोडा फोडा पडच। वेनी संडास। संडास लोई रडच। दास ज्ञानू रे ढोसेती पण बेसच भडाऊ। हा। हा, बडा। ई काई सोपा भजन छ काई? वो मूळव्याध बसारे वाळो डॉक्टर कच वो बडा। डॉक्टर कच रे। मूळव्याध चिरन ऑपरेशन करे वाळो डॉक्टर छ वो। हा। हा, तमार ना काई भांगड बुंगा छे रे वो। हा, हा। हा, पण गत कस वेगी भिया? कस रे? गत कस वेगी, नानकीस वात हार दागी। हावनी। गत कस वेगी, म कालेन ये दवाळी कनकन आरी, दवाळी रो सन कनकन आरो, म बिडेन भजनेन चलेगो। चलेगो, चलेगो रे। बिडेन भजनेन जार बादे माई गत कस वेगी, वोडीर हमार अंकुश माऊलीन मालम छ। हावा। वोडीर भजन घणे घणे वेगे तो 1 वाजे ताणी। 1 वाजे ताणी। 1 वाजता ओटो वाट लगाता आपले। हावनी, हावनी। पण गत कस वेगी, एक तांडे माई 12 वाजे ताणू भजन चालो। हा। भजन चालेर बादे माई 12-1 वाजे ताणू भजन चालो, 1 वाजता भजन तुटगो। तुटगो। हा। तुटजार बादे माई हमारो एक बापू सरीक डोकरा रा। हावा। वो बापू सरीक डोकरा कन हमेन बाज घाल दिने रा सोये सारू। शाबास, शाबास। हाव। हा। आसाराम महाराज जनाती काई घोळ घाल दिनोच। हा, जनाती भजन्या लोकून भार सवार रे। घरे माडरच छे जाऊन सोय। असे असे वांदरी भजन्या छन रा। ये आसारामेर बापच छे ये। ये आसाराम कमी छे दूरपेक्षा। आसारामेर सगे भाई छे दोई बी। लांबे झगला पेरू छे। हाव। तेरो भारी बोल रो तो आबाल तो। ये आबालेरो आयो जको। हाव। ये आसारामेर सगे भाई दिकारे मन। हा, इंदुर। गत कस वेगी, सवार दिने, सवार देर बादे मन कच महाराज। हो। कतेर छो महाराज? कतेर छो? म कला बापू, म बोरखेडी तांडेरो छु, हिंगोली जिल्हारो छु, सेनगाम तालुकारो छु। अरे वा, वा। हा, मस्त बोले बेटा, मस्त बोले। वा, आचो बोले। कतराक दूर छ बेटा? हा, बकम। हा, पाणी पाऊस मस्त छ का? हा, ठीक ठाक छ। याडी बाप मस्त छ का? हा, याडी बाप। भाई पणा से मस्त छ? हवा। सगा सेण से मस्त छ? हवा, हवा। म कला, हा बापू, मस्त छ। हा। पण डोकरान एक आदत सवय र बेकार। हा, बुरी आदत लागी। निंदे माईती उठेरो। हा, हा। अन रमेश महाराजेन हुका खिचेरो। अरे वा, वा, वा। बीडी फुकेरो। शाबास रे। पण गत कसे वेगी, नानक्या नानक्या नाती पोतव घरे माई र। हा, हा। डोकरार देवळी माईर बीडी हेट पाडे मेले न वो माई बारीक बारीक लक्ष्मी तट फटेकडा। म्हणजे मेल मेले। मेल मेले। हा वा। पण गत कसे वेगी? कस रे? डोकरा निंदे माईती आकी मसळतो मसळतो चलेगो रा। चलेगो। मसळतो मसळतो देवळी कन चलेगो न देवळी जायरो, बीडी तो एकडी रेगी पण बारक्यासो फटेकडा डोकरार हाते मा आवगो। आयरो। अब वोन चेताय सारू डबी वर बाजेप र। हा। हा, बाजेप आन बेसगो। वा। बाजेप आन बेसेर बादे माई। देख। सुभाष भिया। आहा। बाजेप आन बेसगो न बाजेप आन बेसेर बादे माई डोकरा लक्ष्मी बारक्यासो फटेकडा मुंडे मा घाले मेलो रा। हवा, हवा। अन घालेर बादे माई वाते सामती चेतारो रा। शाबास। जना कलागो बापू। हा। अरे बिडेर बिडी छ, बिडेर बिड्या छ। हा। कोनी महाराज? ई बिडेर बिडी छ रे। शाबास रे। हा। हवा। तरी कुमा बापू। ए बापू। अरे बिडेर बिडी छ, बिडेर बिड्या छ रा। शाबास। कोनी अमोल महाराज? हा, हा। ई बिडेर बिडी छ केलागो। एवढी बिडी अशीच छ केलागो रे। म कला विय एवढी बिडी। हवनी। डोकरा वाते सामुती चेताय रा। हाव, हाव। डोकरा आदो थोबाड हेटेर हेट न आदो उचेर उचर। उचेर उचर एगो। हा, तमारा वोच परी दिकारो मन झोकेती रो जरा। हा, हा। तरी भजन कच। काई ना? जरा ये दे ना चाल भडा, मत कर यार गुड़ा। ए लसण खा दे तो मुला दे दे। ए देख रे रे माई ओरे फोड़ा। अबे नी संडासनी का। दादा नानू रे डोसे दी उदा। ए कपड़ा करने ना, नागो करन रा, नागो करना। वाह भाई वाह, भाई वाह। इंजेक्शन देणु एरो गुलो पकड़ना। वाह, वाह। जना एरी अकल बंद वजनी रे, ये दे दे। मत कर यारा। ए लसण खा दे दो। ए देख रे रे माई ओरे। अबे नी संडासनी का। दादा नानू रे डोसे दे उतार। ओ, ए कपड़ा करन ना, नागो करन रा। आहा। नागो करन। वाह भाई वाह। इंजेक्शन देणु एरो गुलो पकड़ना। शाबास। जना कळा एरी बेद बेदनी राजा रा। अरे माई ओरे। अबे नी संडासनी का। दादा नानू रे डोसे दी उतार। ए, फिर फिर फरतानी आए बोले बकरा। बोल बोल। हाय। आते माई उतो देखा दोरा झाला ना। ए भाई बोल। उतो टेका दोरे तिकडे जनी राजा राहे देना। मत के रे हरा गुड़ा। ए लसण खा दे दो। देख रे रे माई ओरे। अबे हरी सनासनी का। राजा नानू रे डोसे दी उतार। हो, मुळ्यादेर ऑपरेशन कळलो वोन मालम रा। हा, वोन कळच रे। आपणे सरीकेन काई जमेवाळो। आपणे सरीकेन काई कळ, डोल डोल माफी वाळेन। अरे सुदे हमाल महाराज केलागो, हमार अंकुश माऊली। हा। अरे एक नंबर भजन चाल रे ते, एक नंबर। एक नंबर आचो माल भजन चाल रो तो आमो। एक नंबर भजन चाल रे ते, दुखेरो डोंगर छ। ए राठोड परिवारे माई दुखेरो डोंगर पसर मेलो छ। शाबास, शाबास। हा? हा। आणि या दुखे माई मुकाबला रमेश बुवा घाल दिनो। हा, ये घोळ घाले। हा। हा। असे घोळ घाल्यावर प्रत्येक तांडेम कतीन कती रच र। हा, घोळ घालेवाळ रचच महाराज। हा, व्या। पण घोळ घाल्यान कळी चाय। वा रे वा, वा, वा। तांडो मारो छ। हा, तांडो मारो छ, कुकाई बोलू करन कळी चाय रे। वो समजाई चाय। हा। ए महाराज। ए महाराज। ये हमार तांडेम अपशब्द काही जमेनी र। असो चालेनी। ये तांडेम हमारा अपशब्द काही जमेनी। जमेनी, जमेनी। ये तांडे माई तमेन जसो प्रकारेती आये वसो बोलो। हव, हव। पण ये जांग खोळो चढन तांडो बातू रमरेच र। येच तांडो बिगडावूचे। हा? येच तांडो बिगडारे करन। येच तांडो बिगडारेच र। करन लारेर अवलाद बिगडा छनी। लारेर अवलाद बिगडेच वाळले। हवनी। इंद्रो मूळ पाया जर असो विय तो लारेर कशेक रेवाळोच भिया। हव, हव रे। हा? हा। करताणी उचकोनी। ए दोरा लेताणी देखला गोसिडेना। बोल, बोल। एक तो देख टेक कडेना। जना कवरी बंद वजनी राजा राय देना। हा। ए लसण खादे रो मुळा रे। डेकरे रे माई ओरे। अबे नी सनास निकालो आई। दादा नानू रे डोसे दिवू जा। हो, पचवन दोरा कुणसो लागच र? आवली रे। वो वोन मालम र। हा, वोन मालम रे। खुदा तेरी लाठी आवाज नहीं देती। कहाँ चोट पड़ती मालूम नहीं होती रे। वेनी मालम रे। हमार भगवान महाराज, हमार भगवान भेनोई, हमार अंकुश मामार काळे माई मार डोकरा भजन बोलो कछ। हा, हा। रामसिंग महाराज ये जिल्हारोच कोनी। हा, हा। ये परभणी जिल्हा माई रामसिंग महाराज एक नंबर भजन्यार कछ। वा रे वा, वा, वा। अन वोर चेला र मार डोकरा। हा, देखेन लोक जाव कछ वोन। स्थिर भजन चाला, स्थिर। हा वा। वामन काका, हा, हा। मार तांडे माई रामसिंग फुफा हमार कतराक ना आदन आमेलो ये ओर मेळ छेनी मार घर। वा रे वा, वा, वा। पण रामसिंग महाराज रातेर जर 12 वाजता जर भजनेन आवगो नी, 12 वाजता। हव। लोक निंदे माईती उठन आवर। हा, देखन इस्ता लोक। वोन देखेन आवते ते लोक आमोल। हा। वसो महाराज जावच रे। आणि एकच 80-80 हजार भजन छ कछ हमार। 80,000 मुखो गतच छ कछ उंदो। वांद्रियो, हा। 80,000 जर भजन तमार कन रे तो तमार ग्राम गीता रेतो एकांदी। हाव नी। काय राजू भिया? हा। एकांदी भागवत गीता रेतो तमार नामेरो। तमार नामेती लखा जावाळो र। एकांदी गीता लखा जावाळ र तमार 80,000 तमार कन जर भजन रेते तो। हव, हव। तम एक दन घर न रेते। हा, 22 प्रांत फरते तम। 22 प्रांत फरते तमार। हा। देशे सारू तमार कन 10-10, 15-15 लाखेर गाडी रेती। गाडी रेती आज फरेन। आठ भजन छेनी ना, 80,000 भजन करन चाले वांद्रियो। एक दन मन हात्यान भेटो। हा बरं। लांबो झगला पेरू हात्यान भेटो मन। वा अंकुश महाराजेर कृपा तोन कशी तरी तार सोबत वोर सोबत तोन स्टेपनी करतानी झले जावच। हा, कशी तरी फेरान लायच। हाव नी रे? हाव रे, वर पगू पड। पण उई सदेती थोडाई रच रा। हा, हा। उई अंकुश महाराजेला, हा। हम घेते एक मन मालम तो जाय दा। हा, कमत। ओडीर विषय छे रे। हा, हा। भाई र सुभाष भिया। हव, हव। पाच भाई र, मोटो भाई र धर्म। हा। धर्मे कन द्रौपदी आई जना मामा। हा। 2 मिना 12 दन रे। अरे वा। 2 मिना 12 दन। एके भाई कन 2 मिना 12 दन रे। शाबास। जर धर्मे कन द्रौपदी 2 मिना 12 दन री। हा। सुभाष भिया। हव। 2 मिना 12 दन। अरे वा। बाकीर जे भाई जोन याडी माने याडी। देख। काई माने? याडी। याडी माने ना। हा। वांद्रियो तमेन अतरी वात आई नी भजन चाले करे ना। अतरी सोपा वात आरी कोनी। हा? अन हम केवाळ राखच। कना केवाळ रो दन निकळ जाय। परभाती को परभाती। से चले जाय। हा। 2 मिना 12 दन रे याडी। याडी करन मानी। हा। जर ये घरेम जर धर्म र, हा। अन जर धर्मे कन जर 2 मिना 12 दन द्रौपदी माता रनी, शाबास। तो जर वोर चप्पल भार रे जाव का चप्पल। चप्पल। हा। हाव। वोर चप्पल जर भार रे गेनी, हा, हा। तो समजलंच भाई की आपलो मोटो भिया आज हा, हा, हाल। घरेम छ र। हा। वो चप्पलेन देखतानी ओलांडे कोनी काका। कोनी ओलांडे हो। अबेर भाई वसेच काई? उड। हा? अबेर भाई चेस कर रेत महाराज। हाव नी रा? हा, अबेर भाई मन वो भाई बदलच भिया। हावनी, हावनी। करतानी संत महात्मा वरण कदे प्रेम घ्यावा, प्रेम द्यावा, प्रेम हा जगाचा विसावा. जगाचा विसावा. अरे वा। करतानी नानक्यापण लियो, हा। आणि भवसागर तरतानी चलो जो रा। शाबास, शाबास। करतानी संत महात्मा वरण कदे लहानपण दे ग देवा. मुंगी साखरेचा रवा रे. मुंगी साखरेचा रवा. मनक्यार काही भरोसो छेनी रा, हमारी याडी चलेगी। चलेगी याडी। आज हमारी याडी 14 दने मिलन वेगी रा। हा बरे। कुणसो दन कसो आये ओर भरोसो छेनी रा। छेनी, छेनी रा। एक दन संत महात्मा वर्णन किदे, काळाची उडी पडेल बा जेव्हा, सोडवणार तेव्हा कोणी मायबाप। वा, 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 वा। भगवानेर कन्ना बलाणो आजा, ओरो मेळ लागेनी, ओरो मेळ लागेनी। करतानी आज हमारी याडी चलेगी जेन 13 दने वेगे, करतानी वेळ बाकी छ पण। हा। दी भजन याडीर ओला करतानी भजन कच। काई रा? सुनी वेगी मारी हवेली मार नायक याडी। ए भिया। अरे रोवच तार बेटान बोडी। वा वा। बंद वेगी घरेरी कवाडी निया। वा बरे भाई। बंद वेगी घरेरी कवाडी। ए सुनी वेगी मारी हवेली रे। वेगी घरेरी कवाडी। ए 13 दन वेगे रे, देख मारी दादी ना। वा, वा। ए परिवार सोडा चलेगी सेवेना। बोल, बोल। आज कुण दे काळेरी पाडी बुडी, सुनी वेगी मारी हवेली। बंद वेगी घरेरी कवाडी। ओ, आज 13 दन वेगे हमार दादी कुणसे वनेम विय रे? आहा। कुणसे वनेम खारी विय, कत पिरी विय? अन कत रेरी हे रे? येर भरोसो छेनी, येर भरोसो। करतानी ऊच कोनी। काई ना। पाच बेटा याडी तारे वाजा धुरा। आहा। नदियान बोदिया हर नगर। बोला। ए, पाच बेटा तारे वाजू याडी धुरे जाय। आहा। नदियान बोदिया हर नगर जाय। वाह भाई वाह। काई वेळ लाई घडी निनिया। बंद वेगी घरेरी कवाडी। दी बेटी तारे वाजू देख रोवा जा। वाह, वाह। याडीरी ममता कत मळे जाय। बोला, बोला। घरेरो आयो बलालो निया। बोला सेवालाल महाराज की। हो, दी बेटी धारो धार रोरी छ रे। हवा, हवा। आज हमारी याडी। याडी दिसेनी रे। याडी दिसेनी रे भिया, याडी दिसेनी। वा, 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 वा। से मळ जाय रे, सोनो मळ जाय, चांदी मळ जाय, माडी हवेली मळ जाय रे। हीरा मोती मळ जाय। हीरा मोती मळ जाय, पण याडी पुन्हा मळेवाळ छेनी रे, याडी पुन्हा मळेवाळ छेनी। हा, हा। आज दी बेटीरो आधार तुटगो रे, आधार तुटगो सुभाष भिया। शाबास। हा? अब। फुलात फुल दाई छे, जगात प्रेम आई छे। अरे वा, वा, वा। हा? हा, वा। आज ऊ याडीरो मायारो सागर आटगो रे, मायारो सागर आटगो। वा, वा। करतानी ऊच कोनी। ए दास ज्ञानदेव केरो सावळी वाळो। वा, वा। हा, हा। ओरे अमोले आधार देख मालो। बोला, बोला। मारू खदेरी पता पडी जनी रे। करतानी भगवंतेन मांगणी मांगा, ए प्रभु। हा। तार दरबारम जे हमारे याडीर आत्मा आई छ। आई छ, आई छ। वो याडीर आत्मान तितका शांती दे। हा। आणि पुनरुपी, हा, ये राठोड परिवारे माई जन्मेल लास करतानी भगवंतेन मांगणी मांगा। हा। आणि वेळेरो बंधन छ, आपणे पुरता कार्या समाप्त गो असो जाहीर करा। शाबास। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।